सिंधु देश मुक़दर आहे साईं जी एम सैद रहबारा दोस्तो भाइरो ऐं भेनरो जीअं सिंधु देश जीअं साईं जी एम सैद जीअन दुनिया जूं मज़लूम क़ौमूं अॼु मां सिंध जे समूरनि बाशूर माण्हुनि क़ौमी कारकुननि ऐं सहाफ़ी अदीब दानेश्वर सियासी क्यादतूं क़ौमप्रस्त क्यादतूं जेके बि आहिनि उन्हनि समेत सिंध ऐं सिंध खां ॿाहिरि जेके बि सिंधी रहनि था उन्हनि समूरनि सां मुखातिबु आहियां हीअ मुंहिंजी फेसबुक ते जेका ॻाल्हि ॿोल आहे इंतिहाई संजीदा नोएत जी आहे जंहिं करे मां चाहियां थो त समूरी क़ौम ऐं क़ौम जा बाशूर माण्हू ऐं नौजवान मूंखे ग़ौर सां ॿुधनि छाकाणि त जिनि मसइलनि ते मां अॼु ॻाल्हायां थो उहे क़ौमी तहरीक सां पंहिंजे ठहण जे यानी उन जे वजूद जे पहिरें ॾींहं खां वठी उहे मसइला लागू आहिनि ऐं जॾहिं बि क़ौमी तहरीक میچور थी आहे दुनिया जे कंहिं बि ख़िते में इनक़ाबी क़वतूं इनकलाबी तहरीकूं मैचर थींदियूं ان उन वक़्तु قابض क़ाबुज़ु क़वतुनि जे तरफ़ां उन्हनि तहरीकुनि खे क़ौमी तहरीकुनि खे इनकलाबी तहरीकुनि खे न सिर्फ़ु कुचलियो वियो आहे तौर ते कुचलियो पर मुख़्तलिफ़ नफ़्सियाती हरबा ऐं साज़िशूं कंदे नफ़्सियाती जंग जेका मुसलत कई वेंदी आहे उन क़ौमी तहरीक क़ौमी क्यादतुनि क़ौमी अॻुवाणनि जे खिलाफ़ उहो समूरो रिकाड तारीख़ जे वर्कनि में लिखियो पियो आहे सिंध ऐं सिंध जी क़ौमी तहरीक मां सम्झा थो त हिक हिसाब सां तमामु निराली क़ौमी तहरीक आहे छाकाणि त सिंध जी आज़ादी रुगो सिंधी क़ौम जी आज़ादी जो सुवालु कोन्हे को पर असांजी आज़ादी सिंधी क़ौम जी आज़ादी हिन ख़ते में तमामु वॾियूं तबदीलियूं आणींदी असांजे ख़ते में तमामु वॾियूं जेके सियासी तबदीलियूं आहिनि उहे सिंध जे आज़ादीअ सां मशरूत आहिनि असांजे ख़ते में जेका बुनियाद परस्तीअ जी बाहि आहे दहशतगर्द टोला जेके हिन ख़ते में छॾिया विया आहिनि कंहिंजे मफ़ादनि जे लाइ कमु कनि था उन्हनि जो ख़ात्मो सिंध जे आज़ादीअ सां मशरूत आहे असांजे ख़ते जो अमन सिंधू देश जे आज़ादीअ सां मशरूत आहे ऐं ख़ित जूं जेके ॿियूं मज़लूम क़ौमूं आहिनि उन्हनि जी क़ौमी आज़ादी उहा पिणु सिंध जे आज़ादी ऐं सिंधू देश जे आज़ादीअ सां मशरुत आहे न सिर्फ़ु मज़लूम क़ौमूं पर मां सम्झा थो त देश जे आज़ादीअ खां पोइ ख़ुदि पंजाबी क़ौम जेका आहे फ़ौजी जबर उन अशराफ़िया जे कब्ज़े عوامی بیداری जी जेकॾहिं का तहरीक सुभाणे जाॻी सघे थी त उहा सिंध जे आज़ादीअ खां पोइ पंजाब में बि जाॻी सघे थी इनकरे ॿी ॻाल्हि त सिंध जी जेका आज़ादी आहे हाणे असांजे ख़िते में पंजाब सिंध खे जबरी तौर ते ग़ुलाम करण जे लाइ आख़िरी जेके जतन आहिनि उहे बि करे पियो ऐं कंदो छाकाणि मां सम्झा थो त पंजाब जी बका पंजाब जे वजूद जी जेका बका ऐं सलामती आहे उहा बि सिंध जे ग़ुलामीअ सां मशरूत आहे छाकाणि त पंजाब जी आबादीअ खे जेके वसीला खपनि था उहे सिंध मियनि पंजाब जी आबादीअ खे जेको पाणी खपे थो उहो सिंधू दरिया जो आहे पंजाब खे पंजाब जी क़ौम खे जेकॾहिं को बंदरगाह खपे تو उहो सिंध वटि आहे वसीला असांजा आहिनि तेल गैस जा ज़खीरा सिंध जा आहिनि कोयले जा ज़खीरा सिंध जा आहिनि ज़री ज़मीन असांजी आहे इन करे पंजाब सिंध जे ख़िलाफ़ जेको मज़हब ऐं बंदूक जे ज़ोर ते हे साम्राजी कब्ज़ो इस्तेमारियत मुसलत कई आहे उहा इन करे पाकिस्तान जे नाले में सिंध ग़ुलाम न थी त पंजाब बुख मरी वेंदो इनकरे तव्हां ॾिठो हूंदो त सिंध जी क़ौमी तहरीक जे ख़िलाफ़ु रियासती एजेंसियुनि फ़ौज आए एस आई पहिरें ॾींहं खां वठी साज़िशुनि जो हिकिड़ो तवील हिकिड़ो दास्तान आहे तमामु हिकिड़ो वॾो हिकिड़ो दास्तान आहे जेको पंजाबी फ़ौज जे तरफ़ां पंजाब जी एजेंसियुनि जे तरफ़ां सिंध जे क़ौमी तहरीक जे ख़िलाफ़ु वक़्तनि ब वक़्तनि उन साज़िशुनि ते अमल थींदो रहियो आहे मां सम्झा थो त तो टोड़ी फाटक जे वाक़ए वक़्त साईं जी एम सैद जे मथां समूरी सिंध में हिकड़ी प्रोपेगेंडा आई एस आई वारनि एजंसियुनि वारनि लाथी इन ते मां इलाही ॻाल्हाए चुको आहियां हर हिकु बाशहूर माण्हू सम्झे थो त सय सिंधू देश जे आज़ादीअ जी ॻाल्हि कई उन काउंटर करण जे लाइ टोड़ीअ जो वाक़ियो रियासत कयो फ़ौज कयो सिंध जा नौजवान उते शहीद कया विया ऐं प्रोपगेंडा इहा कई वई त जी एम सैद सिंध जे नौजवाननि खे माराए पियो ऐं सॼी सिंध में तव्हां जंहिं बि ज़िले में वञो उन उन जॻह ते उन ज़िले में उहो हिकिड़ो ई जेको आहे जुमिलो जेको माण्हुनि जे वात में विधो वियो ऐं जॾहिं बि असीं वेंदा हुआसीं उन्हनि ॾींहनि में गोठाणियूं कचहरियूं थींदियूं या तनज़ीमनि जा कम कंदा हुआसीं आम माण्हुनि जे ज़हन में बाबा ही भला ॿुधण में अचे पियो जीअं से नौजवाननि खे माराए थो या माराए छॾी आहे उनखां पोइ तव्हां ॾिठो हूंदो त असांजी हुर तहरीक ऐं साईंअ ते ॿिया बि इल्ज़ाम बाबा हे रा ही इंडिया जा माण्हू आहिनि इहे हिंदू आहिनि भला अलाए केतिरा केतिरा जेके इल्ज़ाम पर सिंध जी हुर मूवमेंट हुर तहरीक जेका हली जेका सिंध जे मुहबतनि माण्हुनि सांई पीउ सांई पघारे शहीद जे अॻुवाणी में उहा तहरीक हलाईसीं उन तहरीक जे सरबराह जी किरदार कशी कई वई मां उहो चवण बि नथो चाहियां त उन ते कहिड़ा कहिड़ा इल्ज़ाम लॻा छाकाणि त अंग्रेज़नि खे ख़बर हुई त सिंध जो माण्हू बहादुरु आहे सिंधी क़ौम बहादुरु आहे हू विढ़े पई उन वक़्तु अंग्रेज़नि जूं रैलूं किरायूं अॼु बि तस्वीरूं पियूं आहिनि पर जीअं त जेका तहरीक दुनिया जे कंहिं बि कुंड में हलंदी हुजे या सिंध में असां वटि जेको तजुर्बो आहे त हुर तहरीक हुजे या साईं जी एम सेद जी जेका फ़िक्री ऐं रुहानी रहबरी जेका आहे या उन खां पोइ जेका क़ौमी तहरीक आहे ऐं ख़ुशूसनि उन में जेकॾहिं मां जस्मम जो ज़िकर कयां त उहे तहरीकूं ऐं तनज़ीमूं ऐं ऐं जदोजहदूं जिन में क़ौम जो वैसाह जुड़े थो जिन ते क़ौम जो एतमाद थिए थो जिन खे क़ौम पंहिंजे आज़ादी ऐं बका जे लाइ हिकिड़ी उमेद सम्झनि था इहा हिकिड़ी एॾी वॾी मॉरल कुवत बणिजे थी उहा तनज़ीम तंहिंजे करे साम्राज्य खे इहो उन जे ज़हन में हूंदो आहे त हाणे हिननि माण्हुनि खे मारे मारे ختم کرے नथा सघूं छाकाणि त जेके तहरीकूं जेके तनज़ीमूं जेके क़यादतूं जेके क़ुर्बानीूं जेके शहादतूं सिंधी क़ौम जे यानी उमेदुनि जो सबबु बणजनि थियूं ऐं उहा जेका उमेदुनि जी उहा जेका होप पैदा थिए थी उहा एॾी वॾी कुवत आहे ताक़त आहे जंहिंखे साम्राज्य ऐं दुश्मन जे जेको आहे उहो शिकस्त नथो ॾेई सघे अमली तौर ते नतीजे में पोइ नफ़्सियाती हरबा जाण इस्तेमालु प्रोपेगे नओं थो करे बदमादी पैदा करणु उन तहरीक जे ख़िलाफ़ु उन तनज़ीम जे ख़िलाफ़ु उन क़यादत जे ख़िलाफ़ु बदगुमानियूं पैदा करणु उन समूरी जदोजहद उन क़ुर्बानी उन क्यादत जे ख़िलाफ़ इल्ज़ाम तराशियूं हणणु यानी जीअं मूं चओ पीउ साईं पागारे ते बोहताण लॻा उहे बोतान लॻंदा इल्ज़ाम तराशूं बदमादियूं बदगुमानियूं इहे समूरा हरबा साम्राज्य इस्तेमालु कंदो आहे उन्हनि तहरीकुनि जे, जे ख़िलाफ़ु जेके तहरीकूं आवाम में न सिर्फ़ु पाड़ हणनि थियूं पर उहे पंहिंजे क़ौम पंहिंजे माण्हुनि पंहिंजे यानी उन धरतीअ जे लाइ हिकिड़े उत्साह जो सब